तो आज आपरे बहुत ही बढ़िया कहानी लेन आया हां कि पाप का बाप कौन। तो कई हुयो सा कि ब्राह्मण रो लड़को। हाँ सा। ब्राह्मण रो लड़को हो जणे बबलू सिंह जी खासो बड़ो हुयो। अरे। बड़ो हुयो जणे की तो आपरे गांव रे में भी बढ़िया पढ़ाई करी। पढ़ाई करन पिताजी ने कियो, पिताजी, मैं काशी जी जावां और काशी जी जान बहुत बढ़िया पढ़ाई करां। पढ़ाई करां जणे आपां ब्राह्मण हां, तो कोई भी पूछताछ करे तो शास्त्री ज्ञान हुवे जणे आपां बाने सोरो बतावां। बतावां। एन अगर आपां ब्राह्मण रा बेटा हां, एन आपां ने कोई पूछे, एन आपूं नी बताईजे, जणे कित्ती आपां में शर्मिंदगी है। अरे। पिताजी कियो, बहुत बढ़िया है बात बच्चा, एन तेरो मन है तो तू काशी जी जा, एन अठूं खर्ची ले जा, एन काशी जी जान तू पढ़ाई कर ले। अरे। अब बबलू सिंह लड़को ब्राह्मण रो, अब बठूं रवाने हुयो है, तो काशी जी कोई नेड़ी ही कोनी। कोनी। तो पहले वाली टेम में कोई साधन तो हो कोई। कोनी हो। सागे खर्ची लियोड़ी, एन लड़को धीरे धीरे आपरे पैदल चाले। अबे 61, 62, लफा कलिकतर, काती पचे मिंगसर, 61, 62, 63, 65 माथे डंका लागे। बाजे है। अबे ओ लड़को आपरे कठी दिन बद रात पड़े, जठे रात रे जावे। यूं करता करता बबलू सिंह जी के वातां रा दिन तो कह नी बेगा ही जावे है। तो 5-7 हफ्ता भरूं वो लड़को जको काशी जी जातो रियो है। अबे काशी जी जावे तो बठे काशी जी रे मांय पंडित जी रेवे और गुरुकुल खोले। हाँ सा। बठे हर ब्राह्मण रो लड़को कठे रो भी राज्य रो आवे और बठे विद्या सीखने आवे। हाँ सा। तो बठा रा काशी जी रा पंडित विद्वान ब्राह्मण रा लड़का ने चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण और जित्ती कित्ती शास्त्रिक जानकारी है वे ब्राह्मणां री, बा सारी बठे विद्या पढ़ा। ज्ञान देवे। ज्ञान दे। ज्ञान देवे तो बठे 2-3 साल रो कोर्स करावे। 3 साल में बच्चो निपुण हो जावे। हाँ सा। जणे बीने केवे रे अब तू निपुण है और कठे भी जावेला तो तू अड़ेला को कोनी। जणे वो 3 साल बाद में बच्चो काशी जी हूँ पाछो आपरे घरे आय जावे। अबे बठे, अबे जगह जगह रा बच्चा ब्राह्मणां रा बठे काशी जी में पढ़ाई करे। हाँ सा। अब वो ब्राह्मण रो लड़को भी बबलू सिंह बठे पढ़ाई करे। करे है। अब यूं करता करता के वो 3 साल बबलू सिंह बठे पढ़ाई कर लीवी है। एन शास्त्री जानकार में बहुत ही होशियार हो गियो है। अब कोई भी सवाल पूछे गुरु तो वो फटे सवाल रो जवाब दे। देवे हाजिर जवाब। बहुत ही बढ़िया जवाब देवे तो गुरु बहुत ही राजी हुवे। हाँ सा। के भाई अठूं आयो है बारूं चेलो, एन आज आपणे अठे पढ़न जावे तो आज आपणो भी नाम निकाले। अरे। और आपणो नाम भी अमर होए। हाँ सा। के भाई काशी जी हूँ पढ़ियोड़ो है बच्चो, तो ईं में कोई बात री कमी है को कोनी, नाम रोशन कर दियो। नाम रोशन हो जाए। अबे लड़का ने कियो रे लड़का, थारी जकी मैं थने सारी पढ़ाई कराई, अब तू बां में एक में भी थारे में कमी है को कोनी है। अब तने 3 साल रो थारे कोर्स कराई दियो, अब थारे घरे जावे तो ही म्हे मना करां को कोनी। यूं करन बबलू सिंह जी वो लड़को बठूं रवाने हो गियो है। रवाने हुयो जणे गुरु कियो रे, अब ए थारी जकी पुराणी किताबां है 3 साल की शास्त्री, ए तू थारे सागे ले ले जे। अगर तू रस्ता में या गांव गोत्र में अड़ जावे, जणे भाई ये किताबां खोल शास्त्र एन देख तू बाने बताई दे जे। अंतिम सीख दीवी। अंतिम सीख दीवी। एन बा किताबां री पोटली जो बबलू सिंह बीने माथे बंधाई दीवी है। बो आपरे ले शास्त्र गीता भागवत जित्ता कित्ता भी किताबां ही सगळी ले एन आपरे एक लाल कपड़ा में बांध एन बठूं रवाने हो कियो। रवाने हुया बबलू सिंह, 2-4 दिन बीच में रस्ता में वो रात पड़े जठे रात रुक जावे। अबे एन के भाई गांव 15-20 कोस आगो गांव री। एन ओ मन में सलाह और विचार करी कि अरे आपां काशी जी पढ़न आया हां, तो काशी जी री विद्या रो कियां अठे अजमाइश करां। हाँ सा। कोई गांव रे मांय तो आपां ने पतो लाग जा तो आपां हकीकत में पढ़ाई करन आया एन कोई जवाब पूछ ले, एन बिण चीज रो जवाब दे देवां गांव में, जणे आपां कठी अड़ां को कोनी अड़ां। यूं कर ओ सलाह विचार कर, एन कियो आज गांव में रात रेवां, जठे चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, ए जकी आपां किताब आपणे सागे। एन गांवरा ने केवां, रे गांवरा, मैं काशी जी ऊं पढ़न आयो हूं। अरे। तो मैं थाने फ्री में मान लो ज्ञान दे रियो हूं। एन आप ज्ञान सुणो, एन थाने टाइम होवे तो आप टाइम निकाल मारे खन्ने बैठो। अरे। एड़ा का आपरे विचार करिया। करिया है। यूं करण बबलू सिंह जी बड़ो गांव देख, एन बिरे गांव में बिने दिन बद, बिण गांव रे में रुक गया है। सुबह दिन उगो, एन गांव रा गवाड़ में बैठो, एन गांव रा ओ वातावरण करे। तो लड़को जान गांव रा बूढ़ा बडेरा बैठा, 5-10 आदमी हथायां कर। हाँ सा। जान बूढ़ा बुजुर्गां ने कियो, बाबोजी, और मारे पिता समान हो और मारे कई भाई हो, मैं काशी जी ऊं विद्या पढ़न आयो, एन मारे गांव ने जाऊं। हाँ सा। आपने घंटा 2 घंटा टाइम होवे सुणनी, तो मैं चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, गीता, मद भागवत में सगळी जिकी पढ़ाई है, मैं सगळी काशी जी ऊं करन आयो। हाँ सा। तो मैं आप कनूं कुछ नी मांगूं, और आप सुणता हो तो मैं घंटा 2 घंटा थाने सुणाय यूं ज्ञान बांटूं। ज्ञान बांटूं, एन आपने कोई मारूं प्रश्न करणो हो तो प्रश्न करो, बीरो मैं थाने उत्तर दे देऊंला। ए अगला ही बैठा बूढ़ा बडेरा मोटियार, कियो रे ब्राह्मण रो लड़को है, एन ज्ञान रूपी बातां बताई, जण ए बातां आपणे जिंदगी में काम आवेला। तो आपणे फ्री में बता रियो है, तो फ्री ज्ञान बांटण वाला आदमी थोड़ा ही जे है। है। यूं करण बबलू सिंह जी अगला ही कियो सा, अठे मारे गवाड़ है, एन गवाड़ रे मांयने हर आदमी गांव मूं घर मूं आई, जको अठे गवाड़ में आ जाई, एन आप गवाड़ रे मांयने दरी बिछा, एन आपरी मद भागवत, ए चार वेद, छह शास्त्र, जेको आप ज्ञान देवो, अठे आप माने सुणाय देजो, थाणो प्रबंध करां। अबे बठे दरी हरी बिछाई दी है बबलू सिंह जी। अबे बे बूढ़ा बडेरा बैठा, मोटियारां ने कियो रे मोटियारां, कोई ने सुणनी शौक होवे, एन बाने जान के देजो। ए मोटियार पूगा जको बबलू सिंह आगू आगे बातां फैलाई है, बातां फैलाई है तो भाई पहली पुरानी टेम री बात, तो लोग दुनिया ने बड़ो ही कोड है। रुचि लेवता। रुचि लेता। अबे समय अलग है, आदमी ज्ञान री बात करे, जणे आदमी वो ज्ञान सुणावे, एन आगलो एक हुंकारो दे, एन पछे वो जे 10 बातां केवे तो बिने हुंकारो देवे को कोनी, हमें टेम कोनी। अब वो ज्ञान रूपी बातां केवे, एन के वो बाबो कणा बंद होवे तो ठीक रे। तो अबार युग है ई टाइप। अरे। तो अबार लोग के माने फुर्सत कोनी, माने टाइम कोनी। अरे। तो पहली वाली टेम में लोगां ने ज्ञान नहीं होतो, ज्ञान राखता तो बाने आगे रस्तो मिलतो। हमें ज्ञान आगे ना आवे। अब तो ज्ञान है नी, बारे वे तो कह मान तो ज्ञान रा ऊबका आवे, मान तो गळाणी ज्ञान हूँ भरियोड़ा। ज्ञान घणो ही है। मन में ज्ञान घणो ही है, नो बाबू हाव फालतू बके। अरे। यूं कारण बबलू सिंह जी अबे उठे गांव रा प्रबंध करियो है, दरी जाजम बिछाई दी, एन 40-50 आदमी बठे भेळा हो गया है। अबे बूढ़ा जवान मोटियार वे सगळे आन बैठ गया। अबे वो ब्राह्मण रो लड़को आपरे वे किताबां पोथियां खोली है, एन बाने ज्ञान बतावे। अब वो ज्ञान बतावे ज्यूं बूढ़ा बडेरा लटका करे, एन बिना हुंकारा दे। ज्ञान री गंगा। हवे यूं करता करता एक आदमी बबलू सिंह जी घंटो 2 घंटा तक वो चर्चा करी, एक ज्ञान सुणाया। हाँ सा। जेड़े एक आदमी भलो, अब नी तो ज्यादा बूढ़ो और नी ज्यादा मोट्यार। हाँ सा। अध बिचलो आदमी बैठो, इन कियो, कियो रे ब्राह्मण रा लड़का, मैं तने बीच में एक सवाल पूछणी चाहूँ। एन बीरो मने उत्तर दे देजे, एन जणे मैं तने जाणूं के भाई काशी जी हूँ विद्या पढ़न आयो है, एन तू निपुण है। हाँ सा। एन भाई ईरो प्रश्न रो उत्तर नी मिले, जणे समझ लेजे भाई थारी काशी जी करियोड़ी विद्या सब बेकार। बेकार है। कियो बोलो सा, एन मने आई तो मैं आपरो प्रश्न रो उत्तर जरूर देऊं, कोशिश करूं। कोशिश करूं। एन एक किताबां सागे है, आने मैं भी देख लेऊं, एन फिर नी आई तो मैं आपने ही पूछ सकूं। ओ बोलियो, भाई मने जे आवे जण तो मैं थारूं प्रश्न करूं ही जे। केने? मने आवे नी है, पण मैं तने प्रश्न पूछूं। पाछे तो भाई तू पाछो काशी जी जा या कोई दूसरों ने पूछ तो तने वो उत्तर मिले। मैं तो खाली पूछणी हूँ। अरे। ओ कियो कोई बात नी, आप पूछो। एन जकी चीज काशी जी में मान लो विद्या सीखी हूँ तो आप कोई अनोखी बात बताओ को? कोनी बताओ। ओ खड़ो वेन कियो रे भाई ब्राह्मण रा लड़का, पाप रो बाप कुण है? और ईरो माने उत्तर दे। देवो। यूं करण बबलू सिंह जी अब वो पहली तो घूमियो 2 मिनट, एन दिमाग ने घुमायो तो बीरे बाबा दिमाग में आई को? कोनी आई। ओ कियो आप ठहरो, अब हमारा शास्त्र है, विद्या है, किताबां है, ए मैं सगळा उपनिषद संभाल। अगर इनमें नी आई तो भाई मैं काशी जी जाऊं, एन पाछा मारे गुरु ने कहूं के गुरु जी आप मारे मेन एड़ो पॉइंट है जिकना आप जको आपणे काम आवण आली बात आप लारे राख दीवी हो। एन माने बताई को? कोनी बताई। यूं करण बबलू सिंह जी अबे पूरी किताबां पोथियां में संभाले तो अबे पाप रा बाप री बटे कोई कीं लिख्योड़ो हो को? कोनी हो। और सगळा संभालिया पाना, एकू को पानो छाण लियो है। एन बीने कोई प्रश्न रो उत्तर मिलियो को? कोनी मिलियो। अबे मिलियो नहीं है। एन बबलू सिंह जी, अब वो काशी जी हूँ पढ़ियोड़ो लड़को, कियो बाबूजी मारी गलती है। एन पण गलती मारी है, पण आप मने बहुत बढ़िया करी। माफ करो। एन मैं अठे आपरे अठे अजमाइश करणा रे कारणूं मने आपरी काशी सबक मिली। अब मैं पाछो काशी जी जाऊं, एन और भी जगह जाऊं, एन मैं आ बात पूछूं, प्रश्न पूछूं, एन ईरो उत्तर मने जरूर मिल। पण मने ज्ञान रो घमंड कोनी। यूं करण बबलू सिंह जी वो लड़को आपरी किताबां पोथियां बांध लिए, एन पाप रे बाप रो, के भाई पाप रो बाप कुण है वे? ओ मैं अठी उठी आपरे गांव रे में फिरे, तो बबलू सिंह एक ही बात करे। अरे। अबे बने बिने कठी भी नो उत्तर मिलियो को? कोनी मिलियो। उत्तर नी मिलियो, जणे कियो रे अठे गांव में तो भाई बटे जे कोई ने आवतो प्रश्न रो उत्तर तो बटे बे बूढ़ा बडेरा बताई देता। हाँ सा। एन अठे भाई कोई ने इनो उत्तर तो आवे को? नी, नी आवे। आपां तो पाछा हागे ही पगां काशी जी चाल जावां। एन घरां हालां को? कोनी। यूं करण बबलू सिंह जी, ओ पंडित जी रो लड़को पाछो काशी जी जातो रियो। काशी जी गियो है, तो बटे ए पंडित जी काशी जी में पढ़ावे। बाने जान पूछ्यो, कियो गुरु जी, आप मने पूरो नी पढ़ायो, एन विद्या लारे राख दीवी हो। कियो रे ले भाई चेला कांई? कियो पाप रो बाप कुण है? ए कियो रे मनगढ़ंत बातां है, एन किताब में कोई शास्त्री ज्ञान रेवे तो पूछे तो ही कोई बतायो। 100 बकिया ने एक लिखिया। हाँ सा। कोई लिखियोड़ी बात हेवे तो मिल जावे। अबे ढंग री बात। अब भाई मारो या दिमाग हूँ बात बारे। बारे है। ओ एक दो जगह गुरुजी ने पूछ्यो है, बटे भाई सही भाई उत्तर मिलियो को? कोनी मिलियो। ओ कियो रे अब तो पाछा चाल। हाँ सा। एन कठी कठी घूमां, एन घूमियो आपां ने ई बात रो उत्तर, कठी न कठी प्रश्न रो उत्तर मिली, जणे आपां ने कीं संतुष्टि है। एन जिते आपां घरे जावां को कोनी जावां। यूं कण बबलू सिंह जी, ओ बे गांव गांव फिरे जको बो एक ही बात। गांव में जावे, बूढ़ा बडेरा बैठा रेवे, एन वाने जान पूछे, रे बूढ़ा बडेरा, थां म्हारूं औस्था में ज्यादा हो, एन थारे बूढ़िया हा, बांरी भी बातां सुणियोड़ी है, एन मैं आपने एक प्रश्न पूछूं, जिकनो मने जवाब दे देवो। ओ पूछे, पाप रो बाप कुण? तो बूढ़ा बडेरा बैठा रे जो के सा, म्हाने तो उत्तर आवे को कोनी आवे। ए नी मैं एड़ो प्रश्न कदी कोई ने सुणियो, ए नी कोई मैं कोई ने कही। हाँ सा। यूं करता करता बबलू सिंह जी वो ब्राह्मण हो जको बहुत ही तंग हो गियो है। कियो रे अब आपणी काशी जी हूँ पढ़ाई करियोड़ी जकी हगळी एळ प जाती रे। एन आपणे आ चीज एन आपणे दिमाग में कीड़ो घुस गो। एन बबलू सिंह जी बिण दिमाग में टेंशन बढ़ गिवी है। तो यूं करता करता बबलू सिंह जी अब वो गांव में जावे, कणी शहर में जावे, तो ओई ई प्रश्न रो उत्तर पूछे तो कोई नहीं मिले को। कोनी, घाट घाट फिरे। घाट घाट फिरे। हाँ सा। पूरे घाट घाट घूमियो तो ही बिने मिलियो को। कोनी मिलियो। यूं कण बबलू सिंह जी एक बड़ो शहर आयो, मोटो शहर। हाँ सा। बड़ो शहर, बी शहर में एक बारले पाड़े वेश्या रे। वेश्या रेवे, वेश्या आपरे मेन दरवाजा के कुर्सी डालियोड़ी बैठी, एन दासियां मांदियां बिनी सेवा करे। करे है। अबे दासियां मांदियां चारूं मेर फिरे है, एन जेड़े पंडित जी, पंडित जी रो लड़को अबे वटूं गुजरी हो। हाँ सा। पंडित जी ने देखिया, माथा में लिलाड़ में तिलक काढ़ियोड़ा न वेश्या कियो रे पंडित जी है। ए पंडित जी है, पण चेहरा माथे कीं उदासी है। एन कीं न कीं आणे दिमाग में टेंशन बड़ी हो। हाँ सा। आ वेश्या कियो, ए दासियां, ओ ब्राह्मण जावे है पंडित, इन्हें पूछो कि आप कुण हो, कठा रा हो, एन आपरे चेहरा माथे कीं मुस्कान है को? कोनी है। ए छोरियां गिवी, एन जान कियो पंडित जी, कियो काई बायां? कियो म्हारा भाई जी केवे कि आप पंडित हो, ब्राह्मण हो, रूप में बहुत बढ़िया हो और सब बातां आप में ठीक, पण थाणे चेहरा माथे उदासी के? ए पंडित जी कियो, म्हारे चेहरा माथे उदासी है, एन म्हारो कोई प्रश्न रो उत्तर देवे तो म्हारी उदासी मिट जावे। एक ही प्रश्न है। एन छोरियां कियो, भाई, म्हाने आप उत्तर प्रश्न पूछो, मैं म्हारा भाई जी ने जान कहूं, एन अगर म्हारा भाई जी बताई दे तो थारी टेंशन मिट जाए। कियो ए बायां, म्हारो एक ही प्रश्न है, पाप रो बाप कुण है? हाँ सा। जको थारा भाई जी ने जान पूछजो, एन थारा भाई जी बताई दे, तो थां पाछी बेगी आय जाजो। ए कियो सा जावां, एन भाई जी काई के। हाँ सा। ए छोरियां दौड़ी दौड़ी जान कियो भाई जी, ब्राह्मण रो लड़को है पंडित। एन केवे, मैं ई एरिया री हूँ और मैं काशी जी पढ़न आया, पण मने एक प्रश्न रो उत्तर नी मिली। बड़ो उदास हूँ। बी कारणों मैं उदास हूँ, एन बीरो उत्तर मिल जा तो मैं उदासी म्हारी मिट जाए। कियो पाप रो बाप कुण? बा वेश्या के छोरियां पाछी जाओ। एन पंडित जी ने बुलान लाओ के म्हारा भाई जी थारो प्रश्न रो उत्तर दे। दे। ए छोरियां जान कियो बाबजी उदासी चिंता मती करो। एन आ प्रश्न रा उत्तर तो म्हारा भाई जी दे। देवेला। एन वो पंडित बबलू सिंह बड़ो राजी हुयो है। पंडित जी आया है छोरियां रे सागे, एन आगे भाई जी कुर्सी डालिया बैठ। हाँ सा। भाई जी प्रणाम करिया और गुरु महाराज पंडित जी आशीर्वाद दिए। एन कियो भाई जी, म्हारो तो प्रश्न होई जे, एन मैं आपरी छोरियां ने की। कियो बाबजी, आजकाल में तो उत्तर मिले को कोनी। आपने 3-4 दिन अठे ठहरणो पड़े। ठहरिया पछे आपने उत्तर मिल जाई। पंडित जी कियो, मैं ठहर तो जाऊं, पण मने अलग मकान देणो पड़े और मैं हूं ब्राह्मण, तो मैं कोई हाथ रो खाणो जीमां कोनी और पाणी भी मैं म्हारे हाथूं कोई टांका मूं काढां, एन पाणी भी म्हारा हाथूं कोई मटकी भर लेवां। आज वेश्या कियो, पंडित जी सोच मत करो, आपने पक्की रसोई दे देवां, एन आप भोजन बणाय लेजो। एन आपरे हाथूं पाणी निकाल लेजो, एन मैं आपरो कोई ब्राह्मण रो जको है धर्म आपरो नष्ट करां को कोनी, दखल कोनी दां। यूं कण बबलू सिंह जी, पंडित जी ने बठे वेश्या एक अलगू मकान दे दियो है। अबे जोशी जी ने आटा, लूण, पाणी, तेल बे जकी पक्की रसोई है जकी लिजान पंडित जी ने दे दीवी। एन पंडित जी आपरे हाथूं बावड़ी मूं पाणी भर लेवे, एन आराम हूं आपरे बठे रेवे। हाँ सा। अबे 2 दिन हैगा बबलू सिंह, 2 दिन या है, एन पंडित जी मतई तो खाणो बणावे, एन मतई पंडित जी आपरे पाणी भरे, एन आराम हूं रे। अरे। 2 दिन वेश्या आई है पंडित जी रे जठे महल हो, बठे बा वेश्या आई। वेश्या आई है, एन वेश्या कियो, पंडित जी। कियो, हाँ भाई। कियो, मैं आपने देख एन बड़ी दुखी हूँ। कियो, क्यों? कियो, आप देखो रोटी बणाओ और कितनी मेहनत करो, पाणी मते भरो, नी हेवे तो मैं म्हारे बढ़िया सिनान संपाड़ो कर, एन बढ़िया शुद्ध कपड़ा फेर, एन सिनान संपाड़ो कर लेऊं, जणा म्हारो शरीर तो शुद्ध हो जाए। जण मैं आपरे रोटी बणाय देऊं। अबे आप रोटी करो, जणे बळतो बाळो, धुआं हेवे, फूंका देवो, आंख्यां मूं पाणी पड़े। एन आपरी मने घणी दिया आवे। अब एन बाबजी पाणी है जको ई मैं आपरे बढ़िया म्हारा हाथ धो, एन आपरे मटकियां भर देऊं। तो शुद्ध हुयां पछे बाबजी आपरो भी धर्म है, वो नष्ट है को कोनी। यूं कण बबलू सिंह जी, पंडित जी विचार करियो रे, आ केवे स्नान कर लेऊं और बढ़िया कपड़ा फेर लेऊं, एन बढ़िया हिनान पाणी कर, एन मैं थारे रोटी बणा देऊं। पंडित जी कियो रे, अठे कोई देखे तो कोई है को कोनी। नी हेवे तो 2 दिन आए रोटियां मते बणावां, बड़ा दुखी। हाँ सा। यूं करन कियो, वाह भाई, तू बणाई दे, एन भाई सिनान सपाड़ो कर, बढ़िया कपड़ा पेर, एन तू बणाई दे दे। बाबा बबलू सिंह जी बढ़िया सिनान संपाड़ो करियो है, एन बढ़िया कपड़ा फेर शुद्ध, एन बाणे पंडित जी रे रोटियां बणावणी सारू कर दीवी। बढ़िया भोजन बणाया है, बहुत मिठाइयां बणाई है, एन बढ़िया खाणो बणियो, एन बबलू सिंह जी बाजो ढाळ दियो, एन बाणे पंडित जी रे अब वो थाळ पुरुष पुरुष दियो। थाळ पुरुषियो एन बबलू सिंह जी, एन वा वेश्या बैठी है, एन पंडित जी कियो अबे भोजन कर। भोजन करणो आपरे कयो है, एन अड़नो बा वेश्या ओरू कियो, बाबजी, मैं आपने ओरू कीं दसेक मोहरां आपने बळ दे देऊं। जको आपरे रस्ता रे मायने कठी गांव गोतर जाओ, जणे ए आपरे कठी काम आवेला। ए जोशी लाल, पंडित जी विचार करियो रे, 10 मोहरां देवे तो रस्ता रे मायने आज खासा दिन या खर्ची पूरी खायगा। तो या खुशी देवे, आपां इण कनूं मांगी को कोनी। ए पंडित जी कियो, कोई बात नी, आपरी मर्जी है बाई, तो मने तू दे। दे दे। अब वा थाळी पुरुषी है, एन केवे पंडित जी बबलू सिंह जी कवो लेवण लागा। एन आपरे उणे थाळी ने आगी उठाई। लीवी। थाळी आगी उठाई है। पंडित जी कियो, ए बाई, थाळी आगी कैंतई ली? कियो पंडित जी, आपने पाप रो बाप कुण हवे जिकनो उत्तर मिल गियो। कियो कीकर? कियो कीकर कांई बाबजी, आप ज्ञान करो। आप है नी पाप रो बाप हवे लोभ। आप स्वार्थ में पड़गा, ए लोह में पड़ गा। उदाहरण दियो मैं तो। मैं आपने उदाहरण दियो, एन आप ज्ञान करो। आप 2 दिन रिया जणे मते तो बणायो खाणो, एन मते पाणी बावड़ी में भर एन पीवता। अबे आपने मैं थोड़ीक आप माथे दया कर एन आपने अतो ही कियो कि भाई मैं रोटी बणाई दूं, सिनान सपाड़ो कर एन आपने मैं भोजन का, तो मैं जातूं हूँ वेश्या। तो बावजी आप ओ म्हारे हाथ रो भोजन करो, जणे बावजी म्हारो धर्म बणे, मैं आपरो ब्राह्मण रो धर्म खराब करूं को कोनी। तो बावजी ई खातर मैं ओ थाळ आगो ले लियो हूँ। तो यूं कण बबलू सिंह जी, बाने वा वेश्या ही जिकी पंडित जी ने बो पाप रे बाप रो नाम बताई दियो और पाप बचाई दियो। एन पाप बचाई दियो। एन गुरु रे वे बातां में दिमाग में आय गिवी है। गुरु कियो भाई अबे? कियो बावजी आपने जको आ प्रश्न पूछ्यो, जिकनो मैं आपने उत्तर दे दियो हूँ। एन ओ भोजन आपरे कीं काम रो अब है को कोनी। पंडित जी कियो बिल्कुल भाई, अब मैं भोजन वे कहवे तो ही करूँ को कोनी। कियो भाई बावजी ए मोरां? कियो भाई अब मोरां ही लूं को कोनी, सारी बात समझ आयगी। म्हारे आपरे मन तो खाली उत्तर लेणा रो हो, एन उत्तर थूं मने वेश्या दे दियो है। तो हमेशा बबलू सिंह जी पाप रो बाप हेवे लोभ। अरे। ओ तो लोभ हेवे जको गळो कटाई। हाँ सा। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। और। तो मन है बहुत ही, मन भी लोभी हेवे, तो पाप रो बाप लोभी जे। बुद्धि फेर दे।